क्रांतीरो नेता स्वर्गीय वसंतरावजी नाईक। हॅलो। गामेर ग्रामवासी, नायक, कारभारी, सरपंच, पुढारी, आजूबाजूती आहे जो कोण से हमार भाविकजन। बेटे जो कोण से परिपूर्ण समाज, हमारी माता भगिनी, बंधु और भगिनींनो। Hello, hello. प्यारे भाइयो, आज आपणे नगरीर माई आज मन वाटच सावो। आजेरो सावो दन, छो दनेती सारको, पाचवो छ। पाच दनेती सारको जगद्गुरु सेवादास महाराजेरो पारायण। हॅलो। आज पाच दने कनेती आपणेन सेवा करेर संधी या हमारे रघुनाथ महाराज पातुड़कर, ये सतत जगद्गुरु सेवादास महाराजरो चरित्र आपे समोर से उलगडा करतानी वतामेले छ। आणि आज शेवटेरो कार्यक्रम सवार काला आणि हमारे जगदीश महाराज तेलंगणा येने राहतेती सवार कळसरोवण हनुच नी? आणि सवार काला प्रसाद वेताणी गामेर माई येसे आचेत्राती मिरवणूक, साधू संतेरो स्वागत, असे प्रमाणे ती ई कार्यक्रम आयोजित करमेले छ। तो मेरे भाइयो, तमेन मालम छ, सेरो परिचयेरो छु, सेरो कन्यारो छु, सेरो जिवाळेरो छु। ये दृष्टिकोण तम मन आठवण किदे, येरे बदलेर माई ग्रामवासीन सेन धन्यवाद दूचू आणि लगेच कार्यक्रमेन सुरुवात करूचू। तो कार्यक्रमेर आंग सेन मा एक प्रकारे विनंती करियो, एक डाव जोर के साथ से वेताणी जय करा आणि भजनेन सुरुवात करा। हो। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः। पंढरीनाथ भगवान की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। एक डाव जोर के साथ से वेताणी जय करा, जेणेकरून उ सेवालाल महाराज आजूबाजू कती विय, तो ये आरोळा देखन आपणे कन आव, असे त्रार तन मन धनेती, जिवाळे कनेती। संत के, जेव्हा बेंबिटीचा देठ तुटे, तेव्हा सखा विठ्ठल भेटे, असे प्रमाणे ती जोर के साथ उल्हासेती जय करा। बोलो सेवालाल महाराज की। वाह भाई वाह। जय जय सेवालाल बोलो, जय जय सेवालाल रे। जय जय सेवालाल बोलो, जय जय सेवालाल रे। जय जय सेवालाल बोलो, जय जय सेवालाल रे। अरे भाई। जय जय सेवालाल बोलो, जय जय सेवालाल रे। हा, हा। माऊली। अरे वा। जगदंबारी छाया चोपड कीदो नरेर नारी रे। हा, हा। ए, जो कोई तार धावा करिय लाखो कट बीमारी। जगदंबारी छाया चोपड कीदो नरेर नारी रे। हा, हा। 12 कोसेती नाव लोटो हाक मारो जुरी रे। आचो समाजेम संत मोटो भक्तेरो कैवारी रे। असे तरेरो परमेश्वर तमारे समाजेर माई निर्माण वेताणी तमा हमनेन एक प्रकारे दिशा वतायो। अनेक तरार चमत्कार आज आपण ओर कौतुक कररे छा। कारण के मेरे भाइयो, 12 कोसेती नाव लोटो हाक मारो जुरी रे। अरे। आचो समाजेम संत मोटो भक्तेरो कैवारी रे। हा, हा। ए, दास भुवन कर विनंती काळ धुजत तोती। अरे भाई। 15 तारीखेरो जन्म तारो चाल सप्ताह पोती रे। हा, हा। दास भुवन कर विनंती काळ धुजत तोती। 15 तारीखीन जन्म तारो चाल सप्ताह पोती रे। हा, हा। हाव, हाव। कारण वो पारब्रह्म जगद्गुरु सेवादास महाराज महान संत समाजेर निर्माण वेताणी अनेक तरार मार्गदर्शन कीदो। जना हमारो समाज जंगलेती वसापत करेवाळो, गावडी ढोरू पर व्यापार करेवाळो, वो प्रसंगे पर हम केरे छा क नंगारा भाटारो वजायो, पानेर थाळी कीदो, धुडेर शिरा कीदो, असे तरार अनेक तरार चमत्कार वताताणी जगेर माई तम हमनेन नाने मोटेन सेन सूचना करेर बाद आज वो आपणे माईती चलेगे। आणि जायेर बाद आज जगेर माई जत जत बंजारा समाजेरो तांडो छ, वत वोरो ठाणो छ, ठाणो वेरे बाद गामो गाम ओरो उदो उदो नामेरो गजर असे प्रमाणेती समाजेर माई आज प्रायचित छ, म्हणजेच समाज जागृत छ। प्यारे सज्जनो, तो ई संतेर काम छ। कारण आज अनेक बंजारा समाजेर माई बोलेवाळ, गायवाळ, अब तम 4-5 दनेती सारखे कार्यक्रम सांभळरे छो, रंगे ढंगेती केवाळ, मार्गदर्शन करेवाळ, आपणे से सूचना करेवाळ, ते से ओ ओरे कनती से एक प्रकारेर आपणेन वाटचाल मळी छ। करताणी ओ बाबालालेन आपण प्रार्थना किदे। अब जेर नाम भजन छ, भजन तो खूप काही अनेक छ। जो बाटीन किमेती तोडन खातो आव, जो भजन किमेती गातो आवच। मात्रम पण भजनेरो असो प्रकार छ। संत एके वाक्येर माई के, 13 कोटी पाप कट जाए। भजनेर माईती कोटीवंत जन्मेरो पाप खंडन वच, मात्र वसो गायवाळो, वसो चालेवाळो, वसो वागेवाळो वक्तार गरज छ। मारसरीक तो हने जगेर माई काही कमी छेनी, मात्रम पण जे भजनेती काही आपणेन दिशा कळच, जे भजनेती मनक्यान मनक्यापणो आवच, असे प्रकारे कौतुक करीचे, समाजेन मार्गदर्शन करीचे। अतरा बोलतानी। बाबालालेन पेले भजनेर माई प्रार्थना करू छु आणि कार्यक्रमेन सुरुवात करू छु। ओ मन मु तू दीन दयाळा सद्गुरु सेवा भोया। गामेवाळेरो बोजानी बान। ओम नमो तू दीन दयाळा। दीन दुखीरो बोजानी बान। हात जोडू छु, पगू पडू छु, अर्ज करू छु। सेन सद्गुणेरो मार्ग वताड। सर्वसाधारण जनता तारी आस करत। सेन प्रेम रसेरो पान पराल। भक्ती भावेरी। अरे वा, वा। वाट वताड कुरबारे देस। सेर अंधकारेरो पडदा काढ। धडपड मारी। अरे वा, वा। समाज भोळो भीक मांगू छु। सेन आछे भलारी ओळख वताड। दास मोहन तारो। अरे वा, वा। अर्ज करू छु प्यास बुझाड। आजी सुते देरी नींद जगाड। जे वातेर आवश्यकता छ, जे वातेर आज हमनेन गरज छ, ओ बाबतेर माई तार समू हम विनंती कीदे। हमार माई जे अंधकार छ, ई बाजू वेणो, जेन प्रेम कच प्रेम, ई प्रत्येके माई वास करणो। अतराच कोनी, जेन सद्गुण कच, प्यारे सज्जनो, नानेती तो मोठे लगू, हमनेन ये सेवा त कळ, ये बाबतेर माई विनंती कीदो। अन अब भजनेन सुरुवात करा। तो भजन असो, मेरे भाइयो, अनेक तराती, अनेक रंगेती गाते आरेचा, गारेचा, गाते जायवाळाचा। पण आज बापूरो शेवटेरो दन छ आणि चरित्रेर माध्यमे माईती आपण से मार्गदर्शन महाराज करज मेले छ। तरी पण संत के जे आपणासी ठावे ते इतरासी सांगावे, सायने करुनी सोडावे सकळ जना। साणो करेर तो सामर्थ्य शक्ती आपणे कन छेनी। तरी पण वंदेरच आशीर्वादेती, वंदेरच रंधोळेती जत्रा मन कळछ, सद्गुरु माऊलीर कृपाती ये विचार तमोर समोर देवाळो छु आणि तम सांभळो छो मन खात्री छ। मेरे भाइयो, समाजेर माई अनेक प्रकारेती घरे घरेर माई कॅसेट आणि बोलेवाळ नानेक्याती तो मोठे लगू। मन असं वाटच की आपणे परिसरेर माई भजन के म्हणजे अमृत छ, भजन के म्हणजे अमृत छ। आणि अमृतेर प्रशान करूचो मात्रम पण जते लगू आपण उपयोग लानी ओर चव लानी, वते लगू आपणेन काही कळेवाळो छेनी। कारण प्यारे सज्जनो, करू प्रार्थना भोलेनाथेरो, ई खेळ सारी ओरे हातेरो रे। करू प्रार्थना भोलेनाथ। आओ, करू प्रार्थना भोलेनाथेरो। करू प्रार्थना दीनानाथेरो। करविता परमेश्वर। ओरेज हातेर माई से अधिकार छ। कारण भगवान आपणे नाते लगो सारी साहित्य नाते लगो मेलो छ। पछ मेलेर बाद आपण काई कररेचा, येर बदलेर माई म बोलेवाळो छो। प्यारे सज्जनो, बोलरेचा, धोकरेचा, दुनियारो कररेचा, मात्रम पण ओरे आंगेर जे वात छ, जते लगू आपणे कळेवाळ छेनी, ओते लगू काई दन आपण हनु चले जायवाळ छ। संत हो, एक कोईतरी संत बरकान को, उठो जवानो करके बताओ, अब कहने के दिन गए। अब करणो लागरो छ। जमानो कंप्यूटर छ। मलकेर वात पलकेर माई कळरी छ। पछ कतेक लगू केऊ करिया? केते केते चले जाया। अरे भा, अरे केर बाद ओर उपयोगेर माई लातानी ओर आपणेन फायदो लेन चायनी, निस्ताच केती कोनी भाग। करतानी केरीच मेरे भाइयो, जन्म मरण ओरे हाते मा। अरे वा वा। आचो भला तमारे खाते मा। हा, हा, हा। न्याय करो दचररी तेरो। करू प्रार्थना भोलेनाथेरो। जन्म मरण छ ओरे हाते मा। आचो भला आपणे खाते मा। करो दचररी तेरो। करू प्रार्थना भोलेनाथेरो। जन्म मरण सुद्धा ओरे हातेम छ कच। प्यारे सज्जनो, पण मारो तरी मत छ। जन्म मरण जरी ओरे हातेर माई विय, पण जन्म कत लेरची आपणे हातेम छ। केरो मारो उद्देश। प्यारे भाइयो, वो सारी बात करच, पण जन्म कत लेर छ आणि कुणशा क्षेत्रेर माई जायर छ, ये आपणे स्वाधीन छ, आपणे। करतानी केर छ, जस करणी वाचो तस फळ। तारो कर्म तुझ समाळ। गीतो व्यर्थ जावज मारो। करू प्रार्थना भोलेनाथेरो। जस करणी करावसो तस फळ। मेरे भाइयो, कारण तारो कर्म तूच समाळ। मेरे भाइयो, जन्म जरूर दछ, पण काई करेर छ, ई आपणेन करणो लागच। जसो करिया, वसो मळच। जर किया की भाई, तो से ओरज हातेर माई छ, आचो भलाई बी ओरज हातेर माई छ, हानू कुकाई छ। प्यारे सज्जनो, संत महात्मारी इशारा छ, आचो करिय तो आचो मळच, भला करिय तो आचो कू मळी। करतानी साधु संतेरी इशारा छ मेरे भाइयो, पाप पुण्य पर काढ ध्यान। अरे वा वा। मानव जन्म मनक्यारो निदान। वोत हिशोब आछे। प्रार्थना भोलेनाथ। पाप पुण्य पर काढो ध्यान। भगवान दिवा तयार कर मेलो छ। आचो आणि भला, पाप आणि पुण्य, रात आणि दन, जेर आणि अमृत, ए से बाजूर माई दी भाग छ मेरे भाइयो। पण ओळखे सारू तमारो हमारो दिमाग छ। जेन भेजो करेचा भेजो। असे प्रमाणे ती पाप पुण्य पर काढ ध्यान। मानव जन्म मनक्यारो निदान। वोत हिशोब आछे भलारो। करू प्रार्थना पुरावाळेरो। सुखेलार भोग। भोगणोच दुःख। कारण संत एके वाक्येर माई के, चुकलिया वेळन फेरा पडे। आपण जर चूक वेगी तो मोबदला आपणेन दुःख भोगणो लागच। ई केनी चुकेनी। करताणी ए सारी वातेर विचार करेर गरज आज छ, आज। आणि आते ती जायेर बाद पच काही वेनी, काही? अब काही काही लोक आता करेनी न आंगेर वाट देखच। मेरे भाईयो, आंग काही छ? आंग काही छेनी। आंगई काही छेनी, लारे काही छेनी। जे काही छ जको आपणे पुरता आतच छ, आतच। कारण मेरे भाईयो, ये से आपणे स्वतःरे दृष्टिकोणे सामू आपण लक्ष देतानी चालणो। जना सेवालाल महाराजेर गोरमाटी गोर। आपण सेवालाल, सेवालाल केताचा, पण सेवालालेर धोरण काई र, सेवादास महाराजेर विचार काई र, या जी आपण अमलेम लानी। मेरे भाईयो, जर धुंडन देखे तो से सेवालाल महाराजेर विरोधेम छ, विरोधेर माई। केमेले छ, दारू मत पीजो, चोरी मत करजो, कोसाबेन गावडी मत वेचजो, असे काही जीवते धणीर बीर मत लीजो, असे तरार ओर वाक्य छ। पछी ये बात आपणे माई कत कमी छ? ये सारी बात सुरू छ, सारी बात सुरू। सेवालाल, सेवालाल करेती भाग्यावाळो छेनी। कारण प्यारे सज्जनो, सेवालाल, सेवालालेर अर्थ जर आपण काढा करतानी घेऊ, सेवा म्हणजे सेवा करणो लागच, जना लाल बनच, लाल। सेवालाल, सेवादास, घडी घडी काचा आपण, मात्र वो नामेर आपण ओर म्हणजे हेडिंगेर विचार करानी, करतानी केरच। सेवादास, सेवा करे प्रति दास बनच आणि दास जना बन जावच। केदिने म्हणजे कोनी, प्यारे सज्जनो, जना तन मन धनेती जिवाळे कणती जना वेजावच, जना ऊ लाल बन जावच, लाल। आणि ऊ लाल आज जगेर माई चमकरोच, जगेर माई। करतानी मेरे भाईयो, के पेक्षा आपणे कर्मे सामू आपण वळा, कर्मे सामू। कर्म जसो करिया वसो फळ लागच, वसो फळ। कारण महात्मा कच, कुकर्मच पापेरो मूळ रे, सद्गुणेती फिटच ऋण रे। कुकर्मच पापेरो मूळ। हा, कुकर्मच पापेरो। कुकर्मच पापेरो मूळ। पाप म्हणजे कोवच? आपणे कंती गलती। आपण करेर छेनी जको करना कछा, जायर छेनी वत चले जावछा, खायर छेनी ऊ खालाछा। प्यारे सज्जनो, वोरे कंती पाप ई घडच, हनु सुज्ञ लोक मेले छ। आणि वरो मूळ वतती तयार वच करतानी संत कच, मेरे भाईयो, कुकर्मच पापेरो, कुकर्मच पापेरो। कसे बदले माई केरो छू? जना मूळे सामू जर ढूंढन देखे मेरे भाईयो, देखो इतिहास वाल्मीकेर। अरे वा वा। स्वार्थे सारू कीदो मर मर। भर नाको पापे दिराज। कर्मच पापेरो। देखो इतिहास वाल्मीकेर। अरे वा। जना वाल्या कोळीर इतिहास लाचा, जना वोन कोई ज्ञान कोनी होतो, जना केवळ कोनी रे, वते लगो असे कामा किदो, दुसरे लुटमार करतानी स्वतःरो प्रपंच बघायेर प्रयत्न किदो। हनु आपण केरेचा कर वाल्या कोळी सात रांजण भरनाको, केती हो, पापेती भरनाको, पापेती। म्हणजे माटी कतरा खराब येऊ। प्यारे भाइयो, जना लोकुन लुटमार करतानी स्वतःरो प्रपंच, मेरे भाइयो, स्टँड करेर प्रयत्न करछ। कारण सात रांदण पापेती भरनाको कछ। अन ऊज वाल्मिक राम जन्मेरांग 1000 वर्ष रामायण लखछ। वतरा तो आपण कोनी विया हा, प्यारे सज्जनो। वतरा किते काई आपण? सात रांजण भरे? कोनी भरे। काई किते विया? 25-25 छेळी काटनाके विया, 50 एक कुकडी काटनाके विया। मेरे भाइयो, हा, 10-12 सस्या मारनाके विया। बाकी एर पेक्षा काई किते? पण मेरे भाइयो, जे मनक्या सात रांजण भरछ, ऊ मनक्या वाल्मिक ऋषी बनछ, तो के परती बनछ? कर्तव्य परती बनछ, कर्तव्य परती। कारण संत महात्मारी इशारा छ, दुयेज भावना दई तेरो कुळ। करण वालिया पचडो वारुळ। के सारू मनक्यारो निदान। कुकर्माचा पापेरो। दुयेज भावना दई तेरो कुळ। जेन राक्षस दैत्य, जेन शैतान भूत केरेछ मेरे भाइयो, ऊ कतच आतच छ, मात्रम के परती वछ, हानू आंगळीती कोनी वत तो आव। दुयेज भावना दई तेरो कुळ। करण वालिया पचडो वारुळ। के सारू मनक्यारो निदान। हो, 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 हो। ये बात जते लगू आपणेन करेनी, ओते लगू पोती भी आपणेन समझेनी। मेरे भाइयो, केरेचा सामळ रेचा, केरेचा सामळ रेचा। मात्रम पण वो वंदेर पुरता करगे, वो वंदेर पुरता किदे, आपणे पुरता आपणेन काहीतरी करणो लागच। आणि जो वो रस्ताती आये, वोच रस्ताती तमाम आयचा। कारण जेन मनक्या कच, मनक्या सरीको प्राणी दुसरो जगेर माई छेनी। सारी योनीर माई श्रेष्ठ योनी मनक्यार छ करतानी कच। तो मेरे भाइयो, पण कना जना जते लगू कळेनी, वते लगू मळेनी, वते लगू। ओरे सारू आची रे दा भावना। ओती मीट संसारेरी दैना। मत करो येती ओती पाळे। कर्माचा पापेरो। जत्रा सेवालाल महाराजेती प्रेम कराचा, जत्रा देवी दैवतेती आपण प्रेम कराचा, वत्राच प्रेम येंदेती करो। हो, ये बेटे जकोण से देवेर रूप छ। प्यारे सज्जनो, आपण लाखो तीर्थ करी आया, हजारो देवेन धोकन डिगरी आया, हजारो नवस कई रुपया उंदेर सारू खर्च करनाक्या, पण ये मनक्याती सदेर राणी, सदेर। आणि वो मोठे मोठे तीर्थ, मोठे मोठे काशी जेन आपण समज रेचा, वो कुण किदो छ? मनक्याच किदो छ, मनक्याच। संत जना वछ तो वो काम करतानी जावछ, वो तो करतानी जावछ, अन आपणेन कामी लगा जावछ। मात्रम पण आपण निस्ता धकू करिया, जाऊ करिया, भंडारो करू करिया, प्यारे सज्जनो, अन वो वातेर विचार जर न करिया, तो प्यारे सज्जनो, अतराई करन से व्यर्थच व्यर्थ। कारण एकामेके सारू मनक्याती मनक्या आचो रेणो एक सुज्ञ लोकरो निदान छ। कारण प्यारे सज्जनो, ओरे सारू याची रे दो भावना। अरे वा वा। ओती मीट संसारेरी दैना। मत करो येती ओती पाड। कर्मच पापेरो। बाकी काही करिया मात्रम पण मनक्या न मनक्या मोजूच करे लाग। मेरे भाइयो, एकेमेकेर हिशोब करू करे लाग। हिशोब कते लगू करिया? हा। अरे दुसरेर हिशोब करेपेक्षा स्वतःरो हिशोब करा। लोकुन क्या वो बदमाश, पण आपण कतराक छा, येर पहिले विचार करणो महत्वेर गरज छ। जते लगू ई वात आपणेन कळेवाळ छेनी। मेरे भाइयो, वते लगू मनक्या जेन के जाव छ, वो मनक्या हा जगेर माई ठरन जायवाळो छेनी। मेरे भाइयो, मनक्यार काई कमी छेनी, मनक्या मोजायनी अतरा लोक छ मात्र मात्र, पण असे देखे लायक, मोजे लायक फक्त आंगळी मोजे लायक छ, मोजे लायक। लाखों में एक, लाखों में। करण केरेची मेरे भाइयो, प्रेम प्रीतीरो रे उद्देश। पूर्ती कलेती यश अपयश। जेर जेर कळी जाय। कर्मच पापेरो। वात भक्ती करेरे आंग, काशी तीरथ जायेरे आंग, जेर नाम प्रेम छ। मेरे भाइयो, संत के, ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो। ये जे आपण एकेकमेकेकन छा, म्हणजे प्रेम छ करताणी। प्रेमेर माई एवढी ताकद छ, मेरे भाइयो, कतरी दुराती आकर्षण करछ, एवढी ताकद वो प्रेमे माई छ। आणि वो वात जर आपणेकन जर न विय, प्यारे सज्जनो, पण जीवन काई कामेरो छ? हा, दुनियारो कराचा आपण, पण ये वाते समोर ध्यान रकाडानी, कारण संत महात्मा आपणेन जतावच, प्रेम प्रीतीरो रे दो उद्देश। पूर्ती कलेती यश अपयश। जेर जेन कळी जाय कळ। कुकर्मच पापेरो। करण केरेच मेरे भाइयो, जीवन से ईश्वरे कनेर छ। वतेती जायच, सेन भगवानच पैदा करेवाळो छ। मात्रम पण आपणो जे उद्देश, आपणो जे कार्य, ई मनक्यापणेरो चाहे। नीता हनू नव, गामेर माई दी महाराज आवगे, दी साधू आवगे, साधू आयेर नंतर सार दन भीक मांगेर काम कर आणि जत दंडुप जावत मुकाम कर द। असे तरेर तो एक धर्मशाळा मुकाम कर दिनो आणि एक समाज मंदिरेर माई मुकाम कर दिनो। दंडुप गो, सार दन मांगे, दंडुप गो, सांजवाळा मुकाम कर दिने। अब प्रत्येक मनक्यान काहीतरी शौक रच, नांद रच। ये प्रमाणेती, हा, एक समाज मंदिरेर माई मुकाम र आणि एक धर्मशाळार माई। अब धर्मशाळा हमारे साहेबेर शाळा नाही, छेटी र। अब दोईन सवय बीडी पियेर वेत्ती, बीडी पियेर। खाणो पिणो वेगो, एक एक बीडी पिलेरोन सोजार, असे तरेर सवय र। पण एकेकन बीडी र आणि डबी कोनी र, एकेकन बीडी र न डबी र। पछे अब धर्मशाळे माईरो वाट देखरो को भा अंगारेवाळो कोई मळच काई, मारकन अंगार छेनी, गाम छेटी छ, पछे काई करेरो? हा, कती जरी, कारण तलब मोठ खराब चीज छ, मेरे भाइयो। तो पछे अब वो जे समाज मंदिरेर माई महाराज र, ओन दर्शक डाडी वेत्ती, पछे वो काई कीधो, बीडी काढ लीधो आणि सोयेर वक्ते बीडी काढ लीधो, मुंडे माई नाक लीधो, डबी ओरकन वेत्ती, अंगार पाडताणी बीडी सळगान कीधो तो अंधारेर माई डाडी सळगी, डाडी। अब डाडी सळगेर बा, बीडी तो फेकत दिनो, पण वो डाडी वलार प्रयत्न कीधो। मात्रम पण ई जे धर्मशाळा माईर बगर अंगारेरो घबरियारो थो। आहा कलागो, कोईतरी पुंजाना सळगायच। कारण वो ढाटो वर सामो, तो वो वर डाडी वलारो, डाडी। जना ई जाताणी काई केच, महाराज, महाराज, दर्शक थांब कलागो, मन बीडी सळगा लेदो, बीडी। कराचा काई आपण दुसरेर किंमत? असे तरार मनक्यार वृत्ती वेगी, दुसरेर काई वे जाय द, पण मारो को आचो वच अतरा सोचे लगा, अतरा। पण सेवालाल महाराज काई करेवाळो छ, काई? सेन हाव मारो आचो वेणो। कर्म आचे ईश्वरेरो देणो। तेरो मोहन ओळखो कारण। गाठेनी। मात्र आचो कुण छ, ई तरी आपणेन कळच काई? मेरे भाइयो, आपण सोचाचा मारो आचो कुण छ, पछ दुसरेर काई वे जाय द। मेरे भाइयो, वोती आचो वेनी, वोती आचो। पछ आचो वच केती? जते लगू दुसरेर तू आचो सोचेच नी, वते लगू तारो आचो वेनी, तारो आचो। कारण मेरे भाइयो, सेन हाव मारो आचो वेणो। प्रेम आचे ईश्वरेरो देणो। एकादी मनक्या आचो जर खारो विये, तो वोर लोक चार लोक वात करेन लग जावच। कोनी रे? कोनी काईतरी लाभगो। कोनी रे? काईतरी वोन घडगो। पण ई सोचेनी के वा, हो, हो। कोनी रे? आचो काम कररेच भडा, आचो खारेच, हनुज रहीचे, हनुज करीचे, हनुज सोचानी। मेरे भाइयो, आंग जारो जेन होटो खिचेर प्रयत्न करिया, मात्रम पण लार पडरो जेन आंग लोटेर प्रयत्न करानी, प्रयत्न। पछ सेवालाल करतानी आपणेन काई मळेवाळो छ? कारण मेरे भाइयो, तो तम हमार धोरण ई छ की जना जसो कराचा, जसो बोलाचा, वसो वागीचे। आपण निस्ता बोलरेचा, वागेर पत्तो छेनी, वागेर पत्तो। वागरे कोनी म्हणजे छेनी, काई काई वागेवाळ बी छ, वागेवाळ बी। हेलो। पर आवाज करते रे। छेदचा मशीन आहे का? ये भजनेबद्दल बापून आयु भेट रामदास मेहरबान राठोड एनु सामुती 51 रुपया, लवू प्रल्हाद राठोड एनु सामुती 21 रुपया, पंडित काळू राठोड एनु सामुती 21 रुपया, शेषराव रामू चव्हाण वर्दळी एनु सामुती 21 रुपया, विजय ताराचंद राठोड एनु सामुती 51 रुपया, आत्माराम मन्नू राठोड एनु सामुती 51 रुपया, दासू गोपा राठोड एनु सामुती 21 रुपया, रामदास जापा राठोड एनु सामुती 21 रुपया, अविनाश महाराज उकळी एनु सामुती 21 रुपया। धन्यवाद। धन्यवाद मेरे भाइयो। आपण जे बोलरेचा आजेरे प्रसंगे ऊपर, कारण सवार बापूरो काला छ, 5 दनेती आपण सारको त्रस्त म्हणजे वोर सारू तकलीफ लेरेचा। गामेवाळ वाटल ते प्रयत्न करतानी आवडा भला सोहळा साजरो करमेलेच। तो येरो उपेग आपणेन काईतरी मळी जाय, असो आपणो येर लार उद्देश। तो प्यारे सज्जनो, तो जरूर मळच, मात्रम पण ये विचार आपणे कन हुयो तो, नी तो मेरे भाइयो, कतराई केव करिया, कतराई करू करिया, भाग्यवाळो छेनी, भाग्यवाळो। कारण मेरे भाइयो, से सुज्ञ समजदार छो, प्रेम लीजो रे, प्रेम दीजो। मुंडो विया तो राम भजो। भिया प्रेम लीजो रे। प्रेम लीजो रे। प्रेम लीजो रे। प्रेम लीजो, प्रेम दीजो। मेरे भाइयो, घेवान देवान छ, ज्यादा विय तो दे देणो, कमी विय तो ले लेणो। ई मनक्यारो कार्य छ। कारण प्यारे सज्जनो, हा, संत महात्मा के प्रेम लीजो रे। भिया प्रेम लीजो रे। आहो, एक तमारो धर्म खरो। रोम रोमे म ईश्वर भरो। अन सत्संगते मा नेमी रीजो। प्रेम लीजो रे। आहो, एक तमारो धर्म खरो। भक्ती करेरे आंग, तपस्या करेरे आंग। प्यारे सज्जनो, ये लक्षण भक्ती सामू जाहीर छ। कारण आपण निस्ता भक्ती करेर प्रयत्न कराचा। भक्ती अतरी सोपा छेनी, भक्तीरोन आपणो खूप काही अंतर छ। मात्रम पण ओर सामू जर जायेर विय, तो ये से लक्षण आपणे कन चावच। करतानी संत कच, एक तमारो धर्म खरो। अरे वा वा। रोम रोमेम ईश्वर भरो। अन सत्संगतेमा नेमी रीजो। प्रेम लीजो रे। ई बात नक्की छ। जना आपण असे कार्य घडाताणी लावछा, जना ई बात, काई काई बात आपणे लक्षेर माई आवछ। तो प्यारे सज्जनो, तो वो हरदेर माई रकाडणो, हरदेर माई रकाडेर बाद अमलेर माई लेरो, अमलेर माई लेर बाद वो तराती जर आपण जीवन बिताये, तो वर नाम संत छ, वोनच साधू कछ। प्यारे सज्जनो, निस्ता डेकोरेशन करतानी जर मेरे भाइयो मने जाण करतो वी है, तो वो संत नव्हे। मेरे भाइयो, संतेर ई धोरण छ, जेर भावना दृष्टिकोण से आची वात छ। पछ केमेले छनी वाचेचा रसाळ अंतरी विनवळा गळी माळ असो किंवा नसो, काई गरज छेनी कच। पण कना जना ये लक्षण विय, जना लक्षण विय। कारण प्रेम अमृत रस मिठो। ओम कई केरो काळ कटो। अन लेर विय भिया तया दो। भिया प्रेम लीजो रा। सेती मीठ वात, सेती आच वात, मेरे भाइयो, तो वो संतेक विचार छ, करतानी वो ओंदेरे धोरणेती आपणेन से ये चरित्रेर माई वता मेले छ। कारण केच मेरे भाइयो, अन ईच माणुसकीरो पाया मोठो। वा, वा, वा। नानक्यापणेती मजल गाठो। आजी धोल मनेन निरमळ वेजो। प्रेम लीजो रा। ये जे मंत्र छ, ये जे विचार छ, ये आपणे नाशवंत देहेन साफ करे सारू, निर्मळ करे सारू, जना मनक्या निर्मळ वे जावछ। प्यारे सज्जनो, ओर नाम निवृत्ती छ, निवृत्ती। जना निवृत्ती मनक्या बण जावछ, निव म्हणजे कोई प्रकारेरो माई अडचण नव। जना ओरे कन ज्ञान वसच, ज्ञान। ज्ञान जना कळ जावच, जना भक्ती सोपा वच, भक्ती सोपा। अन जना भक्ती तम हमनेन सोपे वाटेन लग जावच, जना मुक्ती मळच, मुक्ती। निवृत्ती, ज्ञानेश्वर, सोपान काका आणि मुक्ताबाई, ये चार नामेर जर आपण विचार जर किते मेरे भाइयो, तो असे विचारे कंती बणच, असे विचारे कंती। भाग्य आचो तोन जन्म मळो। अंगळ मन ये रंग भेळो। अन सोच वेजो दुसरेन केजो। राम भजो भिया प्रेम लीजो। आहो, भाग्य आचो तोन जन्म मळो, अंगळ मन येम रंग भेळो। जसो साधु संत भेळन चले गे। प्यारे भाइयो, गोरा कमार, सावता माळी, मीराबाई, जनाबाई, ये रंग भेळे। आज वो रंग चंद्र सूर्याचे होते लोक चमक रोच, चमक। तो येर सारू जीवन छ, निस्ता प्रपंचेर माई मजा भोगे सारू, ऐश करे सारू छेनी मेरे भाइयो। कारण येर काहीतरी बदल, जते लगू आपण बदल करानी मेरे भाइयो, वते लगू वोन हुकमा मळेनी, हुकमा। कारण एखादी छोराने शाळेर माई नाम नाक दिने, आचे तराती जर अभ्यास किदो, आचे प्रश्न लेतानी जर पास वियो, वो एखादी डिग्री ओन मळ जावच, एखादी डॉक्टर वेगो, एखादी मास्तर वेगो, म्हणजे येन कुण किदो? अरे स्वतः अभ्यास किदो आणि वो अभ्यासेरो परिणाम ओन मळो, कारण ओन डॉक्टर कच, डॉक्टर, ओन मास्तर कच, मास्तर का कच? ओरे करणीरो फळ। कारण केरच मेरे भाइयो, भाग्य आचो तोन जन्म मळो। अरे वा वा। प्यारे भाइयो, समझदार से विद्वान छो, तमेन कळेनी असे मारी प्रकार छेनी। मात्रम पण मा सुरुवातीन को निस्ता केव करेती भाग्यवाळो छेनी, करणो लागिये, करणो। कारण जे लोक कोई करताणी चलेगे, वोनेरज आज ये चरित्र छ, चरित्र। सेवालाल महाराज, आपण वोन भगवान केरेचा, मेरे भाइयो। हा, का केरेचा? वोर जे कारभार र, वोर जे हावभाव असे र, वोती देवी जगदंबा बोली करन काचा। पछ देव काई केती बोलतो रच काई, प्यारे सज्जनो। तो वोर लारेर जर भांडवल देखे तो भीमा नायकेर छोरा, भीमा नायकेरो? याडी धर्मणीरो छोरा, धर्मणीरो। आपण बी केरी तरी छोरा छा, केरी तरी। पण ऊ छोरा जगेर माई सारी आज कमीत कमी 300 ते 400 वर्ष वेगे, आजे लगू वोरो नाम छ। हमार 12 दन 13 दन वोते लगू तो रही जाय। असे तरेर प्यारे सज्जनो, जसो काम करिया वसो परमेश्वर दाम दच, दाम। येती वेगो काई केर भलो। अरे वा वा। केरो मोवन नी तो तालो पालो। वा वा वा। हृदय असे वोर घंटा वाजो। प्रेम लिजो रे। लखपती बणेर, मोटो सावकार बणेर मार्ग वेगळो छ आणि मनक्या बणेर जे लक्षण छ, ई काई वेगळो छ, वेगळो। काई काई लोक तुकाराम महाराजेर इस्टेट जना वाटणी किदे कच, वाटणी करेन 6 महिना लागे, 6 महिना। वतरी इस्टेट लोकून दान कर दिनो, दान। परवा कोनी किदो, परवा कोनी। करन आज जगेर माई नाम छ, जगेर माई। तो म हनु कोनी केरो तम भी दे दो करताणी। प्यारे सज्जनो, तम भी दे दो। कारण ये कलियुग छ। कलियुगेर माई सारी वातेती टामटूम होतो। राम राम करनी तर राम राम भी करेनी लोक। असे तरेरो काळ छ। करन प्यारे सज्जनो, सारी वातेर गरज छ। मात्रम पण ई से तारच सारू छ, हनु छेनी, हनु। केमेले छ, दाने दाने पर लिखा है सबके खाने वाले का नाम, खाने वाले का। तो जत जत काई आपणेन करतो आवच, वची जागे प आचो करेर प्रयत्न करा, प्रयत्न। ई मनक्यारो कार्य, ई मनक्यारो। कच करेरोच करणो, जायेर वतच जाणो, जायेर वतच। पछ कत जाणो, प्यारे सज्जनो, आची जागे प न बलाव तरी धासन आणो, असी जागे प न बलाव तरी धासन आणो, अन काई काई जागे प बलाव तरी न जाणो ना। उ जाग कुणस, उ जाग ओळखे सारू तमारे कने उ कॅपॅसिटी छ, कॅपॅसिटी। कारण जत ईश्वरेरो नाम छ, जत आचे विचार मळच, वत दन चलो गो तरी परवा न करणो। पण जत आपणे ऐशेर खराबी, आचे विचार मळेनी, ऐशेर खराबी वच, हा, शरीरेन वळण वेगळो लागच, वशी जागे जायेर जरसेक बंधन करो, बंधन। करन केच मेरे भाइयो, खायेर जकोणोच खाणो, खायेर जकोणोच। काई न खाणो, काई न। हनु साधु संतेर नेम छ, तो वो प्रमाणेती जिंदगी बितायो। वो मनक्या आज जगेर माई अमर छ। मेरे भाइयो, तो साधु संतेर ऊच काम आवे थे, कारण वो काई आबाळे माईती पड़े कोनी, कोई तरी केरी पेटे माईती जन्म लेताणी काम आचे किदे करताणी वो आज जगेर माई अमर छ, अमर। अमर छ, अमर। करन मेरे भाइयो, से समजदार छो करताणी, हा, काई काई ठोक ठोक बात तमेन म जतावचू सेवादास महाराजेर जे चरित्रेर माहिरी। मेरे भाइयो, सेवादास महाराजेरो धोरण ईज वेतो ईज। करन गामोगाम लदणी फेरायो, लदणी। जेन कळतो तो कोनी वोन कळायो, वोन। रीत बतायो, रीत। कारण से रीते माईती बंजारा समाजेर संस्कृती काई वेगळी छ, वेगळी। आणि वो से तमेन आठवण कर दिनो, आठवण। कोई हरद छ न केनी, हरद छेनी, हरद। काल पण मन फोन I एक, होळीर वणा। महाराज, तम कत रो छो के लागो, मको हमा एवढी फार महाराष्ट्र माई रू छो। तो के लागो मार छोरार ढूंढ करेर छ। पछ तो हमनेन के लागो मंत्र आयेनी। मको भा मंत्र का आयेनी, ढूंढ करेर छ तो मंत्र का आयेनी? तो कोनी के लागो, हमनेन काई मालम छेनी। अरे तम गोरमाटी छो नी? तो हाव के लागो। पछ गोरमाटी वेर नंतर पछ तमेन मालम छेनी, तो ढूंढरे छो कसेन? गमाय दो नी। हा, ढूंढेर काई गरज छ? पछ ऊ काई कच, बापू कलो हमनेन काईच कळेनी। अरे काई कळेनी तो पछ म काई करू, तू कत, म कत? हा, तो कोनी कला म फोन लगाऊ छु। ये फोने तू मंत्र बोलेस, तू मंत्र बोले। कती कती आपण अतरा लार पडेवरे छा मेरे भाइयो। करतानी समाजेर जे विचार छ, समाजेर जे धोरण छ, ई प्रत्येकेर लक्षेर माई चाय। तो एकच कोनी, खाये पिये कंती तो रहन चलने होते लोगो, रहन चलने। करन सूचना करू छु मेरे भाइयो। हा, केमेले छ, छोड़ दो दारू गांजा गंजीफा। अरे वा वा। नींद बदी छोड़ो ठाली गपा। बिया रेणो सभागी शोभा। रोपो रोपो सद्गुण बीज रोपो रे। म कोनी, सेवालाल महाराज केतानी गोच मेरे भाइयो। हा, छोड़ दो दारू गांजा गंजीफा। निदा बदी छोड़ो ठाली गपा। अरे वा वा। आजी रिजो सभागी शोभा। रेणो सभागी शोभा रोपो। आओ, ई सद्गुण। प्यारे सज्जनो, आज 5 दनेती सतत आपण ओर लार झटरे छा, म्हणजे ई सद्गुणेरो प्रकार छ। पछ ई कसं हो, ई कसं सारू करणो लागच? जे तमार बालबच्चा छ, तमार आंगेर जे पीढ़ी छ, ये पीढ़ीन कळी चाय, हमार बाप हनु करते ते, हमार दादा हनु करगे, वो प्रमाणेती पीढ़ी ती रूढ़ी ती रूढ़ी जागती रही चाय। कारण हमाला आपण अविनाश बोले, जागो जगा, काहीतरी बोलो नी एक भजन, असे तरा जागृत वो मेरे भाइयो। काळ साहसेरो छ, सुशिक्षितेरो जमानो छ, पछ आपण लार का रिया? कारण मेरे भाइयो, अतराच कोनी, अनमोल जीवन सोने सरीको। अरे वा वा। बड़े भागेती मळो तोन मोको। अरे वा वा। काळजीती जतन येन गोको रोपो। रेणो सभागी शोभा। का केरो छो? आपण किदे म्हणजे ई संस्कार आंगेर पिढी पर बालबच्चा पर पडच मेरे भाइयो। कारण पछ वोर तकलीफ आपणेन वच नी। केरो हो। जर सदेर बालबच्चा रिदे तो ठीक छ, नी तो मेरे भाइयो, आपण जादेर जर वोन पकड शिका दिने किंवा वो पकड लिदो हो, तो आपणेन आंग भारी जावच। कारण वो मोठे वच, आपण नानक्या वाचा, आपण ताकद कमी हो जाऊन देर ताकद ज्यादा वाढच। पछ वो तो रोकाय नी, पण जन्मी भर रोणो लागच, रोणो। अनमोल जीवन सोने सरीको। अरे वा वा। किंमत करतू आय नी असो जन्म मेरे भाइयो। हा, बड़े भागेती मळो तोन मोको। काळजीती जतन येन गोको रोपो। रेणो सभागी शोभा। आहो, प्यारे भाइयो, जीवनेर किंमत करतो आयेनी। हो, सारी वात छ, जीवन छ करन छ। ये से वेरे जकोण से जीवडाच करताणी वछ, जीवन छ लगो तो काई वेनी। करताणी जते लगू छ वते लगू करलो, कर लिया सो काम, भज लिया सो राम। मेरे भाइयो, कारण जते लगू ताकत छ, जते लगू शक्ती छ, वते लगू भक्ती छ। ताकत हटगी काई वेनी, बळी बाटी उचडेनी। अरे कनेरो छोरा, हा, हाक मारे तो पर धासच। ई प्रसंग आंग छ। कारण प्यारे सज्जनो, येन काळजीती रकाडो। येर एक एक सामायनेर जर आपण विचार करिया, एक वाल चलीगी, एक किडनी चलीगी। मेरे भाइयो, अनेक तरार बीमारी जर जडगी, दुसरो लावा को तो मळेनी। असे तरेरो किंमतवान जीवन छ, तो चार दन येन आपुलकीती रकाडो, आचो रकाडो, निर्मळ रकाडो, निरोगी रकाडो, की आपणेन आंग तकलीफ न व, तकलीफ न। पण अंगाडी करना काचा न पच रोचा, पच। काई काई लोक मौत मांगरेच, पण मौत आरी कोनी, मौत आरी। असे तरेर प्रसंग येरो परिणाम आपणेन भोगणो लागच। करताणी संत कच मेरे भाइयो, पी मत दारू, करो मत नशा। कई लोकुर एम वेगी दशा। कर याव दशा काळ मार चापो। रेणो छ भागी शोभा। हो, केरो तात्पर्य, ई जे अपेशी छ, दैतेर खाणो छ, कारण सुज्ञ लोक कच मेरे भाइयो, कारण की जना नशारे पायी दशा भोगणो लागच, कारण नशाती छेटी रो। कारण आंगेर बालबच्या, मेरे भाइयो, जेणे करून ये मार्गेती न जावा। कारण केर छ, पिये वाळेरी किंमत कमी। व्यसनेरे पायी वके लागी जमी। कनाई भूको, कनाई धापो। हो, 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 काई काई केन वाईट वाटतो हे। प्यारे सज्जनो, केरो तात्पर्य, पण ई वात घाटेर छ, तकलीफेर छ, करताणी केर छ, पी मत दारू, करो मत नशा। अरे वाह, वाह। कई लोकुर एम वेगीच दशा। हा, हा, हा। कर याव दशा काळ मार चापो। रेणो छ भागी शोभा। सेवादास महाराजेरो धोरण ये विचार वेत्थे। कारण वो बंधन दिनो, पण वो बंधने सामू लक्ष छेनी, फक्त पोती सामू लक्ष छ आपणो। मात्रम पण वोर लक्षणे सामू लक्ष छेनी। जते लगू लक्षण आपण ओळखानी, वते लगू तमारा हमारे काई पावर आयवाळो छेनी। कारण प्यारे सज्जनो, पिये वाळेरी किंमत कमी। अरे वाह, वाह। व्यसनेरे पायी वके लाग जमी। कनाई भूको, कनाई धापो। रेणो छ भागी शोभा। आहो। काई काई पिये जकोण समाळन पियच, पण काई काई आउट वे जावच। प्यारे सज्जनो, करताणी मन केर छ, ये व्यसनेरे पायी काई जागीरदार, इजारदार जागे पराई रेगे, ये आपणेन अनुभव छ। जेर घर इस्टेट मोजायनी, असे लोक कंगाल वेताणी बेसगे, केरो तात्पर्य। आणि ओर किंमत बी कमी रच, मुंडे पुरता से सेरा नाकच। कोनी रे? तार सरीक मनक्या छेनी, मनक्या छेनी, का कच, येर लार कोण लाग भा? हा, एक कतरा र कतरा। वाटे भा हमार साहेब ए सरीको घर र, मोटो घर याणो, कारण कतरा पोस मेलो। अब वो कतरा, कोई मनक्या जर आव तो भुस, कोई मनक्या जर आव घर मुंड्यांग कोनी आय देतो तो। एक दन पियेवाळो ओर कनेन चलो जाव, पियेवाळो ओर कनेन चलो जाव। जना ई वाटेप सुतो तो कतरा। पछ अब पियेवाळेन कमीत कमी, अब काई काई लोक बराबर इज्जतेती चालच बिचारे, हनु केर छेनी मेरे भाइयो, पण काई काईकेन 60 फुटेर रोड कमी पडच, रोड कमी। अब जिमेर ती म डुलतो आयो, आताणी वो कतरार पुछडी पर ओर टांग पडगी, टांग। पछ कुतरा वोन पकडेन चावचनी। कुतरा पग काढते बरोबर उठन घरेम ढाटो, जना घरेर मालक विचारो नीर क लागो। हैं? दुसरे समजदार मनक्यान घरमुंडांगेन आये देसनी। आणि येती क लागो तू घरेर माई ढाटवारो छी। ना कतरा काई केस, कुण लाग क लागो येर लार? येर नादी कुण लाग? असे तरेर मेरे भाइयो, करन केर छ, पियो मत बापू सडे मोडारो पाणी। मानो बंजारा दास मोनेर केरी। संसारेरो मोटो कडापो। रेणो छ बागी सोबा। पियो मत बापू सडे मोडारो पाणी। मानो बंजारा दास मोनेर केरी। संसारेरो मोटो कडा। असे तरार जिंदगीर माई अडचण छ, करन ई अडचण दूर करो। मेरे भाइयो, घरेर माई संस्कार, विचार, हा, जसो घर एकांदी मंदिरे प्रमाण जना आपण राछा, प्यारे सज्जनो, ओ घरेन लोक सेराव छ। एकांदी मनक्यार बोलचाल आछे जरी तो मनक्यान लोक सेराव छ। आणि ई सेती मोठ जगेर माई कीर्ती छ मेरे भाइयो। नीता खूप पिसा छ, काई कमी छेनी, मात्रम पण शेजारीर लोक बराबर बोलते न विय तो कोई अर्थ छेनी, कोई अर्थ, कोई अर्थ। करन मेरे भाइयो, साधु संतेर विचार छ, अन वो विचारानुसार आज सेवादास महाराजेरो चरित्र आपणे गामेर माई चालू छ। अन वोरो विचार आपणेन कळी जाय करतानी म समजदारी विचार आपणे समोर धरू छू, आपणे समोर, आपणे समोर देणो छू, आपणे समोर। करन प्यारे सज्जनो, तारो रूप डोळाम देखे दर सेवालाल। अमृत पान पिये दर। तारो रूप डोळाती देखे दर। तारो रूप डोळाती देखे दर। तारो रूप डोळाती देखे दर बाबा। म बालक मूढ अज्ञानी। अरे वा वा। अल्प विचारेर आललीवणी। तारी कृपा दृष्टीती फेर द बाबा। तारो रूप डोळाम खूपे दस। हम बालक बडे अपराधी। विचार अनाडीच बुद्धी। कृपा दृष्टी फेर द बाबा। तारो रूप डोळाम बेसे द। हो, करन प्यारे सज्जनो, सेवालाल महाराजेन ईच विनंती करेर छ, परमेश्वर, ई समाज तारो भोळो छ, ए पर दया कृपा कर, जरूर करछ, मात्रम पण वसो रेणो लागछ, रेणो। अंग चालू तो वाट दिसेनी। अरे वा वा। पण वसो रेणो लागच। प्यारे सज्जनो, ई जे मायर मोट खूबी छ, करताणी से समजदार छो। कारण प्यारे सज्जनो, तारे बिना कुण मारो वाली। अरे वा वा। मांगू भीख कृपारी सावली। अन वेळ तू वाट बता। तारो रूप डोळाम देखे। म पामर भोळो तारो दास। अरे वा वा। जलमेती तो पर विश्वास। दास मोने।